इसके जुट जाओ, चालदी भी, काम करदी भी, यू कर सको। इसा तो आपने से कोनी भाई, गुणा भाग का किमे दशमलव में गणित करना हो, उस टाइम तो ले एकाग्रता न्यून ध्यान बटेगा। बाकी कासण मांजदी हाणी, रोटी पोंदी हाणी, झाड़ू लगांदी हाणी, न्यून ध्यान करण की के जरूरत है? हाथ कारडे, दिल यारडे। कोई ना कोई तो उस टाइम भी याद तो करने आपे हुए हैं। इसा कोई टाइम कोनी कि इसा टाइम पर झाड़ू या किमे काम करदी हाणी, कोई भी याद ना आंदा हो। ये मुरली में आया था ना, आशिक माशूक का बाबा ने कहा, भाई चरखा कातदी हो तो भी जिसते लगाओ वो आ खड़ा हो स्यामी, मन में आया है ना मुरली। सिर्फ इतना ही खेल है कि यू ध्यान रखो भाई और कोई बड़ नहीं जा। ज्यूकर शहरां में घर ने बंद रखे ने, कोई बड़ नहीं जा। बंद में कोई सुराख सा कर ले, उस समय देख ले कौन है। बस यू अपने ऊपर यू पहरा रखो, जिसने बाबा ने कह दे डबल लॉक आया ना, एक नहीं दो ताले, डबल लॉक लगा दो। यू पुरुषार्थ, क्योंकि भगवान ने बेरा है, इतना आसान तरीका टोया उसने न्यू है कि करड़ा करड़ा तो ये कर लिए, करके गुजर लिए, लंबी लंबी यात्रा करके देख ली, घणे घणे व्रत करके देख लिए, वह थे कठिन तो। किते दसोटण, किते सवामणी, ये ला के देख लिए, खर्चे लाग गए इनमें तो। और किते सीला में नहा के कदे क्या है, ये सारे जो भक्ति के अंग थे, ये सारे करड़े करड़े थे, करके देख लिए, इसलिए होया कुछ नहीं उससे। भक्ति ते के हुई? दुर्गति हुई। पीसे भी खर्च हो गए और कोई कोई मना मना के थक लिए। ये सब हमने कर लिए तो भगवान ने बेरा है, ये टूटे पड़े। ये उन भक्ति ने तोड़ राखे हैं और घर क्यां ने भी तोड़ राखे। डबल कुटाई हुई पड़ी है, ये हिम्मत कोनी इनकी। बस एक सोची जहां बेरा ना बुढ़ापा में टूक कौन देगा। सारी उम्र कमाए और आखिरी दिन, इब तो आराम हो गया, टूक की जरूरत ना, गोली खाओ। अरे घणा तगाजा हो तो फांसी खाओ, खाण की दो चीज रे। तो बाबा ने बेरा है तो को आसान सा तरीका बताना पड़ेगा। हठ योग भी करके देख लिया। इसलिए बाबा न्यू कहे, योग ना कहा करो, योग तो न्यू हो जाएगा, इब करा क्यूकर, मूधा सूधा होना पड़ेगा। बता, सर्वांगा आसन है, इब ये क्यूकर कर लेंगे? न्यू गल न हाथ टेक के खड़ा होके सर्वांगासन है। किसे पा हुआ है? ये बूढ़ी लुगाई बेचारी टूटी पड़ी, कुर्सी बिना उस पर बैठा ना जांदा, वो सर्वांगासन के करेगी, कित मयूरासन करेगी। तो बाबा ने बताया ये असली योग नहीं है, इसलिए बाबा ने कठिन की बजाय के कह दिया याद। याद ही योग है, क्योंकि याद तो मन तो होगा, शरीर का उसमें कोई बात तो नहीं। तो यू योग है। एक तो इस पर जोर दे है बाबा, मेन यो, इस खातिर सावधानी बरतनी पड़ेगी। ज्यूकर दिन में है, दिन में इसे ढाल किसे किसे से कोई फेट जा मिले, तो उसके में इतना में बड़के ना मिलो, और को फिर योग में बैठा जब याद आओ। याद वो आओगा जो दिन में जिसमें घुट के मिलाएंगे या लड़के मिलाएंगे। जिस किसी के लड़ाई कर लेंगे, वो भी याद बैठांगे योग में, फिर याद आओगा। अर घणा प्यारा बन के घुट के मिलांगे, वो भी याद आओगा। दोनुआं तै बच के मिलो। उसका तरीका बाबा ने बताया, अगले ने आत्मा समझ के मिलो, रिश्तेदार समझ के ना मिलो, अपना कोई संबंधी सोच के ना मिलो, अक वो आत्मा है। खुद आत्मा बन के और बाबा याद रहेगा। आत्मा समझा और बाबा याद आया, क्योंकि आत्मा समझदी आत्मा का बाप याद आओगा, है ना? और फिर अगला भी आत्मा दिखेगा, रिश्तेदार कोन दिखे फिर वो। भाई, यू इतना ही ध्यान रखना है। रिश्तेदार प्यारा समझा, फिर लगाव बन जाएगा, और वो फिर योग में बैठोगे जब वो ये याद आओगा। दिन में यू ध्यान रखना पड़ेगा, फिर वो काम आओगी बात। बस इतना खेल है। किसे से ती झगड़ा ना करो, इतना ना करो कि वो फिर बंद हो जा। वो योग में फिर याद आओगा। समझ में आई? मुश्किल तो नहीं हो, बच बचा के रहना पड़ेगा। बस सावधानी है। ज्यादातर हमने दिन में जो होया, रात ने योग में बैठांगे, वो याद आओगा। तो आपके ऊपर है, उन ते क्यूकर व्यवहार करोगे। न्यारा प्यारा, ना किसे ते लड़ो, ना किसे के मैं बड़ो। भाई, ये सावधानी बरती, आपका योग बढ़ता चला जाएगा और आपके जो कोई कोई याद है वो घटन लग जाएंगे। फिर पिछले म्हारे लगाव हैं, संस्कार हैं, वो सुपने सपने में याद आने लग जाएंगे। उस खातिर और थोड़ा अलर्ट रहना पड़ेगा कि सुपने ना आवें, आवें तो बढ़िया आवें। मधुबन जाओ, अपने भीतर मधुबन, उसकी फोटो जचा ल्याओ अच्छी तरह। सुपने आवें तो फिर मधुबन के आवें। भीतर हमने जो कैमरे में उतार लिए, या तो फिर वे आओगे, चाहे सुपना हो, चाहे चेतन में हो। तो एक तो ये बात है, जब आप शांत हो जाओगे, योग करते करते शांत हो जाओगे, हल्के हो जाओगे, नहीं तो भार्या भार्या रह जा। ये मन का बोझ है, ये आत्मा के ऊपर बोझ है। कई वो भी चालेंगे ना, तो भी टसकेंगे। न्यू लागेगा जणु इसके ऊपर 100 मण बोझ है। और कोई कोई हल्के होंगे, वो फूल की तरह खिले खिले बात करेंगे। ये है हल्कापन, लाइट, लाइट रहो। लाइट के दो अर्थ हैं, एक तो हल्कापन, एक लाइट के माने ज्ञान भी है, ये बिजली ही है जो कर, तो ज्ञान को भी लाइट बोले, इनलाइटेंड वन बोला करें इसमें। अंग्रेजी में ज्ञानी के लिए शब्द है इनलाइटेंड वन। तो आपकी नजर में, आपकी बोल में, ज्यों ज्यों इसका अभ्यास बढ़ाते जाओगे, एक आकर्षण हो जाए। आप तो मिलणिया न्यू सोचेगा, इसके धोरे और बैठा रहूं, तो चैन मिलेगा। तो इसे आकर्षण मूर्त बन जाओ, इसे अभ्यास है। तो आपके संपर्क में, संबंध में जो भी आवे, वो देखदा रह जाए। अब ये तो बड़ा एकदम प्यारा प्यारा आदमी मिला भाई। सेवा अपने आप होगी। चाहेंगे कि यू क्यूकर बोले है, सुनते रहां, समझे? और जिसकी डाउन अवस्था होगी, उसका कनफोड़ी सी आवाज होगी, सुहावे कोई। और जो डबल लाइट हो गया, वो चाहे अपनी जान में चाहे कड़वी भी कहो, वा भी अच्छी लगेगी, भूंडी कोनी लागे, तासीर बदल जाएगा। तो पहले तो जब एक बाबा रह जा, बाकी सब हट जाए, याद नहीं आवे, दिन भर हमने सावधानी बरती, नहीं आवेंगे तो आप सतयुग के काबिल होगे, पहले जन्म के काबिल होगे। लेकिन फिर चाहिएगा अपने उड़े घर भी चाहिएगा, राज भी चाहिएगा, राजा बनाना आया भगवान तो। तो उन खातिर तो और भी आत्मा चाहिएगी, जो हम पसंद करां, हमारी बनाई ओड़ जावेंगी उड़े। आड़े तो वो कहा करें ना भाई, भूंडा जाम भी जा और आ भी जा। ये ब्याह करे हैं, इब के बेरा दूसरी किसी आ जा लड़की दूसरे घर ते, सारा घर ने नचा दे। बड़ा कसूता जुआ है यो, इससे बड़ा रिस्क कोई नहीं है। आजकल शादी करना थोड़ी सी बार का ही चाह है, फिर के बेरा के होगा? किसे ने कोनी बेरा। तो इसलिए बाबा ने कहे, टाल कर दो तो अच्छा रहेगा। जिसे सो ने, हाँ नहीं कह देना, थारे भी बस की बात ना रहे। कब है ना, तो यू छोड़ दे दो विचार। कह दे, आ बैल मुझे मार हो जा। शादी बर्बादी भगवान को है। और जब हो भी गई तो इसा बालक हो जा, आप सारा कुणबा भी कोई नहीं पाल सकते। साबित होने का टाइम गया ही बे। बड़ में नहीं आओगी बात है। और लुकमा मार भी के दाद भी नहीं आ सकते। सारे कैमरे लाग रहे हैं, आप लेके के छोड़ गए। पहले यूं भी फर्क था। पहले माताएं के कहूँ, लुगाई कुएं में पड़्या करदी। उनका मरण का तरीका ही होता, दुखी हो जान दीजिए। और जिस कुएं का बढ़िया पानी होंदा, उसमें पड़्या करदे। इब तो सारे कुएं खाली पड़े हैं, कोए पड़ो, पर इब कोए नहीं पड़ता। लेकिन जब न्यू था, काम आले पुलिस में नहीं बताया करते। अरे कोई बात ना हो, आगे भैया आड़े दाबा दड़िया करो, ने किरा कै जने खींचे खींचे फिरेंगे। ईब किरा कौन फोन ते खबर कर दे है, फलाने के उड़े फूक आए बिना पूछी रात में, उड़े दाब रखे। पहले पुलिस खोद के काढ दे, राख ने भी बांध ले जा, इसते भी टेस्ट हो जाए किमे न किमे। ये वो भी कोनी भाई, होगी तो दाबा दड़िया करके पांडा छूट जा। ये तो खतरनाक है, इसलिए टाल करी ठीक से। तो दूसरी बात बाबा न्यू कह, भाई, इसे बच के रहो, किसे ने माड़ा सा भी रंज ना दो। आवे, कोई थारे ते दुखी ना हो और ना थाम दुखी हो। मान लिया थाम दुखी होगे किसे के कारण, अब फलाना ने न्यू क्यों कही, न्यू क्यों करी म्हारे के? तेरा कितने वास्ते पड़े हैं, और किमे ना हो तो पड़ोसी के नाली का तो वास्ता पड़े है। जब मैं तेरी बात मेरे भीतर आगी और मैं के नाली आला लाग रहा था, तेरी बात मेरे भीतर आगी, तू सोच रही। हाँ, सही है यार। के गाल में आड़े क्यों खड़ा करे you bike? हे ले, गोली चल जा, आड़े क्यों खड़ा करे भाई म्हारे बारने? के नाली का और के गाली का, गली का। अरे ये तो साझली है, किसी की न्यारी क्यूकर पाओगी? एकला आदमी की नाली पावे ना गली पावे, वास्ता पड़ेगा। फिर भी धैर्य तै, शांति तै सुलझाओ, नहीं तो सारा संगम युग घल जाएगा उसके में। जब एक बार तारीख लागण लागी, आजकल इतने हजारों केस पेंडिंग पड़े हैं, तारीख का ये नंबर को नहीं आवे, ना सुलझण दें, पीढ़ी लिकड़ जाए। तो इसलिए यू सावधानी रखनी है, किसी सेती उलझना नहीं। और आपने किसी के कारण अब खुद दुख ले लिया, दुखी हो गए, तो दुखी आदमी के सोचेगा, के सोचेगा अगला के बारे में? भला सोचेगा, भूंडा सोचेगा ना। इसका मतलब दुआएं कोई नहीं दी जा, बददुआ लिकड़ेंगी जब पार नहीं बसावा लड़न की, तो मन मन में तो यो ही लिकड़ेगी, इसके छोरे मरे। भूंडी भूंडी बात लिकड़ेंगी। और वो फिर बाबा न्यू कहे, दुआएं दो और दुआएं लो। वो जब हो सके है, ना दुख दो, ना दुख लो, क्योंकि खजाना दुआयां का ए साथ जाना है। दुआयां का मतलब है इसे ढंग ते बरतेवा करो कि न्यू लिकड़े भाई, इसका भला हो, बड़ा भला। इस लगा देगी। अब पानी कित का लिकड़ेगा, भला होवे बे तेरा। ये कह के अपने भीतर बड़ जावा। बिल्कुल, और ना तो अपना पुराना बासन धर ले। लिकड़ेगा किते का तो पानी मखा नाली का तो नाली में ही जा। बस पानी लिकड़ जाए ठीक से, खून लिकड़ जाए कुछ, यू ध्यान रख। तो आज एक टॉपिक बदलाएंगे।